प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली दे भारत मंडप च अष्टलक्ष्मी महोत्सव दा कीता उद्घाटन। आखेआ, सरकार करसानें, कलाकारें दी भलाई बेहतरी लेई वचनबद्ध। कश्मीर च जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़का उप्पर आतंकवादियें दे दो मददगार गिरफ्तार, हथ्यार ते असला बरामद। उपमुख्यमंत्री सुरेंद्र कुमार चौधरी होरें भरोसा दोआया जे सरकार लोकें गी तौले ते आसान जन सेवा उपलब्ध करोआने लेई प्रतिबद्ध। ते राष्ट्र भारत रत्न डाक्टर भीमराव अंबेडकर होरें गी अज्ज महापरिनिर्वाण दिवस दे मौके पर देआ करदा ऐ श्रद्धांजलि। नमस्कार, डोगरी खबरें तुं'दा स्वागत ऐ। मैं साहिल बड़ियाल ते हुन पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली दे भारत मंडपम च अष्टलक्ष्मी महोत्सव दा उद्घाटन कीता। त्र'ऊं दिनें दे इस उत्सव दौरान पूर्वोत्तर भारत दे सांस्कृतिक विरसे, कला ते संस्कृति दी झलक दिक्खने गी थ्होग। एह्दा सारें शा बड्डा आकर्षण ग्रामीण हाट बजार होग, जेह्दे च 320 करसानें ते कलाकारें दे उत्पाद ते कला दिक्खने गी थ्होग। एह्दे अलावा 250 शा मते कलाकार अपनी बिरली हस्तकला, हथकरघा दी नमैश सभनें दे सामनै पेश करङन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार ग्राएं दे बाद्धे विकास लेई प्रतिबद्ध ऐ ते एह्दे आस्तै केई पैह्लकदमियां कीतियां जा करदियां न। अष्टलक्ष्मी महोत्सव मनाने के लिए इकट्ठा हुए हैं। ये पहला और अनोखा आयोजन है, जब इतने बड़े स्तर पर नॉर्थ ईस्ट में निवेश के द्वार खुल रहे हैं। ये नॉर्थ ईस्ट के किसानों, कारीगरों, शिल्पकारों के साथ-साथ दुनिया भर के निवेशकों के लिए भी एक बेहतरीन अवसर है। राज्यसभा दे चैंबर थमां बरामद कीते गेदे करंसी नोट गी लेइयै अज्ज बी हंगामा बने दा रेहा। सदन दे स्थगन मगरा चैंबर दी नियमित जांच दौरान कल एह् बरामदगी कीती गेई। अज्ज बडलै जिसलै सदन दी कार्रवाई शुरू होई तां सभापति जगदीप धनखड़ होरें इस बारै जानकारी दिंदे होई दस्सेआ जे सुरक्षाकर्मी 222 सीट नंबर थमां करंसी नोट बरामद कीते दे न। इस सीट गी मौजूदा समें कांग्रेस दे सांसद अभिषेक मनु सिंघवी होरें गी अलाट कीता गेदा ऐ। सभापति होरें आखेआ जे एह् मामला उंदे संज्ञान च आंदा गेआ ते इस बारै जांच कीती जा करदी ऐ। Whether they are fake or not, apparently denomination is 500 rupees, weight appears to be physically of 100 notes, but all these are subject to serious investigation. अज्ज लोकसभा च भारती जनता पार्टी दे सांसद निशिकांत दुबे हुंदे आसेआ विपक्ष दे नेता राहुल गांधी ते कांग्रेस दे होरनें नेताएं खलाफ आरोप लाए जाने गी लेइयै दंडरोली पेदी रेही। प्रश्नकाल दौरान दुबे होरें कल्लै आह्ले आरोपें गी परतियै दोहराया जे अमरीका दे किश निवेशक, विदेशी मीडिया कांग्रेस कन्नै रलियै भारत दी कामयाबी दी गाथा गी पलटना चांह्दी ऐ। जिसलै उ'नेंगी बोलने दी इजाजत दित्ती गेई तां कांग्रेस दी अगुवाई च विरोधी धड़े थमां हंगामा करी दित्ता, जेह्दे मगरा सदन दी कार्रवाई दिन भरै लेई स्थगित करी दित्ती गेई। घट्टोघट्ट समर्थन मुल्लें ते अपने होरनें मंगें गी लेइयै करसानें आसेआ कीते जा करदे प्रदर्शनें च सरकार ने अज्ज जोर भरियै आखेआ जे ओह् करसानें गी उंदे फसलें दी पैदावार दी लागत शा 50% मता घट्टोघट्ट समर्थन मुल्ल देने लेई प्रतिबद्ध ऐ। अज्ज राज्यसभा च पूरक सवालें दा परता दिंदे होई केंद्री कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान होरें जोर दित्ता जे केंद्र सरकार करसानें दे कल्याण प्रति वचनें बज्झी दी ऐ ते केई फसलें ते घट्टोघट्ट समर्थन भाएं च बाद्धा कीता गेआ ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे केई फसलें जि'यां कनक, जौ, बाजरा, रागी, मक्क, तूर, मुंग ते होरनें दालें उप्पर उंदी पैदावार दी लागत शा घट्टोघट्ट 50% शा मता समर्थन मुल्ल सरकार आसेआ तय कीता गेआ ऐ। सुरक्षा बलें कुलगाम जिले दे काजीगुंड इलाके दे लोअर मुंडा थाह्र आतंकवादियें दे दो मददगारें गी गिरफ्तार करी उंदे शा हथ्यार ते असला बरामद कीता। पुलिस आसेआ दित्ती गेदी जानकारी मताबक जम्मू श्रीनगर नेशनल हाईवे उप्पर लोअर मुंडा दे कोल गुलाब बाग थाह्र इक विशेष नाके दौरान एह् गिरफ्तारी कीती गेई। उंदे शा दो AK-47 रफलां, चार मैगजीनां ते दो रौंद बरामद कीते गे। इस सरबंधै च मामला दर्ज करियै अग्गें कार्रवाई कीती जा करदी ऐ। उपमुख्यमंत्री सुरेंद्र कुमार चौधरी होरें आखेआ जे सरकार लोकें गी तौले बिजन कुसै परेशानी दे मुफ्त जन सेवा उपलब्ध करोआने लेई प्रतिबद्ध ऐ। कल अखनूर तसील दे चौकी चौरा सरकारी अस्पताल दा मुआयना करदे होई उ'नें अमले गी हिदायतां दित्तियां जे लोकें गी बेहतरीन सेह्त सेवा उपलब्ध करोआने लेई ओह् पूरी तनदेही कन्नै कम्म करन। उ'नें आखेआ जे मुलाजमें दी एह् जिम्मेदारी बनदी ऐ जे सरकार आसेआ लोकें दी भलाई, बेहतरी ते कल्याण लेई शुरू कीते गेदे कम्में, नीतियें दा फायदा तौले शा तौले हेठली सतह तोड़ी दे लोकें तोड़ी पुज्जी सकै। भारत रत्न डाक्टर भीमराव अम्बेडकर हुंदी पुण्यतिथि दे मौके पर अज्ज सारे देशै च महापरिनिर्वाण दिवस मनाया जा करदा ऐ। अज्जै दे दिन सारा राश्ट्र संविधान निर्माता बाबा साहब अम्बेडकर होरें गी श्रद्धांजलि देआ करदा ऐ, जिनें सभनें लेई बरोबरी ते बेहतर समाज लेई सदा गै कम्म कीता। राश्ट्र निर्माण च उंदे योगदान गी चेता करदे होई सारे देश च अज्ज केई कार्यक्रम लोआए जा करदे न। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभा स्पीकर ओम बिरला ते केई होरनें डाक्टर अम्बेडकर होरें गी संसद भवन परिसर च प्रेरणा स्थल थाह्र श्रद्धांजलि अर्पित कीती। कुल भारती अनुसूचित जाति, जनजातियें ते होरनें पिछड़े वर्गें ते संगठनें आसेआ अज्ज जम्मू दे अम्बेडकर चौक च लोआए गेदे इक कार्यक्रम दौरान भारत रत्न डाक्टर बी आर अम्बेडकर होरें गी उंदे 59वें महापरिनिर्वाण दिवस उप्पर श्रद्धांजलि अर्पित कीती गेई। इस मौके पर वक्ताएं अम्बेडकर हुंदे आसेआ समाज दे बक्ख-बक्ख तबके लेई कीते गेदे कल्याणकारी कम्में गी बी चेता कीता। पूरी दुनिया में ये बता दिया कि दबे कुचले लोग, जिनको पानी पीने का अधिकार नहीं था, पढ़ने का अधिकार नहीं था, उन्होंने हमें सबको जो है वो ये अधिकार दिए। आज हम सब मिलजुल के उनको श्रद्धांजलि दे रहे हैं और ख़ासकर जो उन्होंने इस मुल्क को, हम सबको जो आइन दिया और जो दबे कुचले लोग, दलित, ओबीसी, माइनॉरिटीज़, उनके हकूक़ की बात की, आज हम उनको याद कर रहे हैं। बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर एक ऐसी शख्सियत थी कि जिनके पास 32 डिग्रियां थी और नौ भाषाओं का ज्ञान था। और अगर देखा जाए तो जो भारत का संविधान है, इसके बढ़िया संविधान किसी भी कंट्री का नहीं है। तो ये सब बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर की देन है। सांबा जिले च बी संविधान निर्माता डाक्टर भीमराव अम्बेडकर होरें गी श्रद्धांजलि अर्पित कीती गेई। इस मौके पर कांग्रेस दे वरिष्ठ नेता यशपाल कुंडल होरें ते भीमराव अम्बेडकर होरें गी श्रद्धांजलि भेंट करदे होई उंदे जीवन ते उपलब्धियें गी उजागर कीता। भीमराव अम्बेडकर साहब अमर हैं। आवाज दो, हम एक हैं। आवाज दो, हम एक हैं। कि हिंदुस्तान का संविधान पूरी दुनिया में जो मान्यता प्राप्त है, जो रिटन में बाबा साहब डॉक्टर बी are Ambedkar ने दिया है। बाबा साहब का योगदान जो है वो हिंदुस्तान के लिए कभी नहीं भुलाया जा सकता। जो हिंदुस्तान के लिए किया है वो एक, मैं कहता हूँ, एक मिसाल है। डॉक्टर बी are Ambedkar का महानिर्वाण दिवस जो है वो मनाया जा रहा है और हम शत शत नमन करते हैं ऐसे नेता को जिनका इतना विजन था और जिसको हिंदुस्तान को एक सूत्र में बांधकर सभी के लिए उन्होंने तरक्की के रास्ते खोले और सभी को बराबर राइट्स, हक दिए बाबा साहब ने। तो मैं समझता हूँ वो ये एक महान पुरुष थे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज आखेआ जे मनुक्खता दे चबक्खिया विकास लेई पढ़ाई लिखाई गै इक्कला रस्ता ऐ। उ'नें आखेआ जे विद्यार्थियें लेई शिक्षा रोजगार हासल करने दा गै इक जरिया नेईं होना चाहिदा, सगुआं बेहतर शिक्षा ते ज्ञान हासल करियै मनुक्खता दी बेहतरी ते सेवा आह्ली बक्खी ध्यान देने दी लोड़ ऐ। राष्ट्रपति होरें मयूरभंज जिले दे अप्पर वेदा सरकारी हायर प्राइमरी स्कूल दे विद्यार्थियें गी संबोधित करदे होई इ'यां आखेआ। राष्ट्रपति होरें तकरीबन 6 द्हाके पैह्ले इस्सै स्कूल च पढ़ाई कीती ही। राष्ट्रपति होर अपने गृह राज्य ओडिशा दे 5 दिनें दे दौरे पर न ते राष्ट्रपति बनने मगरा ओह् पैह्ली बारी अपने जद्दी ग्रां अप्पर वेदा च बडलै पुज्जियां हियां। भारती रिजर्व बैंक दे उपरतोली 11मीं बारी नीतिगत रेपो दरें च कोई बदलाव नेईं करदे होई इसी 6.5% रक्खने दा गै फैसला कीता ऐ। एह्दे कन्नै गै मौजूदा जमा सुविधा दर 6.25% गै रेही ऐ। भारती रिजर्व बैंक ने फरवरी 2023 थमां ब्याज दरें च बी यथास्थिति बनाई रक्खी दी ऐ। भारती रिजर्व बैंक ने नगद आरक्षित दरें गी 50 बुनियादी नुक्तें घट्ट करदे होई 4% तोड़ी लेई आंदा ऐ। इस फैसले कन्नै 1.16 लक्ख करोड़ बैंक फंड दा इस्तेमाल करने दी बत्त पद्धरी होई जाग। And the bank rate at 6.75%. The MPC also decided unanimously to continue with the neutral stance and to remain unambiguously focused on a durable alignment of inflation with the target. while supporting growth. Shri Guru Tegh Bahadur जी हुंदा 349मां शहीदी दिवस सारे देश च होरनें मुल्खें च बी पूरी श्रद्धा कन्नै मनाया जा करदा ऐ। श्रद्धालु बक्ख-बक्ख गुरुद्वारे जि'यां गुरुद्वारा गुरु का महल ते श्री हरमंदर साहब अमृतसर च जाइयै नौमें गुरु श्री तेग बहादुर होरें गी मत्था टेकेआ ते प्रार्थना कीतियां। इस मौके पर केई थाह्रें विशेष गुरुबाणी श्रद्धालुएं सुनी। अज्ज बडलै श्री अखंड पाठ साहब थाह्र बी खास भोग ते मगरा विशेष दीवान लाए गे, जित्थै गुरु तेग बहादुर जी हुंदे मानै च पाठ कविता कीतियां गेइयां। होमगार्ड ते सिविल डिफेंस दा 62मां स्थापना दिवस अज्ज गुलशन ग्राउंड जम्मू च मनाया गेआ। डीआईजी उमेश कुमार होरें इस मौके पर सभनें गी मुबारकबाद दिंदे होई जवानें ते अधिकारियें गी कम्म दे प्रति उंदी जिम्मेदारियें बारै दस्सेआ। उ'नें आखेआ जे कुसै बी चाल्ली दा आपदा च होमगार्ड ते सिविल डिफेंस लोकें दी मदाद लेई सारें शा पैह्ले पुजदे न। इस मौके पर राष्ट्रपति, प्रधानमंत्री, केंद्री गृह मंत्री, जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल, मुक्खमंत्री ते होरनें सीनियर अधिकारियें दे बी बधाई सनेह पढ़े गे। सामने मैम। इसके साथ है हमारे कॉलेज। आज 62वां स्थापना दिवस है होमगार्ड और सिविल डिफेंस का। इसी वजह पे, इस उपलक्ष्य में हम यहाँ इकट्ठे हुए हैं सारे और हमने सेलिब्रेट किया, सभी को शाबाशी दी जो पिछले साल उन्होंने अच्छा काम किया और आने वाले भविष्य के लिए भी उनको बोला कि अच्छे से काम करेंगे ताकि जो है समाज और प्रशासन के लिए योगदान उनका बना रहे। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार इकाई आसेआ अज्ज अपना 54वां स्थापना दिवस मनाया गेआ। इस मौके पर विशेष कार्यक्रम बी रेडियो पर चलाए गे। आकाशवाणी जम्मू दे डीडीजीई जे रविकांत बाबू इस मौके पर मुक्ख परौह्ने हे, जिसलै कि उ'नें समाचार इकाई दे प्रमुख गुलशन रैना ते होरनें अधिकारियें कन्नै बेहतरीन कम्म करने आह्लें गी इनाम बी बंडे। इस मौके पर रविकांत बाबू होरें आखेआ जे आकाशवाणी जम्मू अपनी जवाबदेही ते भरोसे आह्ली छवि गी बरकरार रखदे होई सदा गै श्रोताएं लेई बेहतरीन कम्म करदा रौह्ग। युवा सेवा ते खेढ मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें विकसित भारत सवाल जवाब प्रतियोगिता च हिस्सा लैने दी तरीक गी इस म्हीने दी 10 तरीक कोला बधाने दी घोशणा कीती। एह्दे शा पैह्ले प्रतियोगिता च हिस्सा लैने दी तरीक 5 दिसंबर ही। नौजवान माई भारत प्लेटफार्म उप्पर जाइयै इस प्रतियोगिता च हिस्सा लेई सकदे न। एह् प्रतियोगिता 15 शा 29 ब'रे तोड़ी सारे युवाएं लेई खु'ल्ली दी ऐ, जेह्ड़े विकसित भारत बारै अपने विचार सांझे करी सकदे न। जम्मू कश्मीर दे जंगलात मैह्कमे ने रुक्ख बूह्टे लाने दी मुहिम च सारे मुल्ख च पैह्ली थाह्र हासल कीती ऐ। जम्मू कश्मीर दे प्रिंसिपल चीफ कंजर्वेटर ते जंगलात बलें दे प्रमुख इस बारै जानकारी दित्ती। दूरदर्शन कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर वन विभाग ने सैलतन बधाने ते पर्यावरण दी राक्खी हिफाजत करने च टकोह्दी भूमिका निभांदे होई कामयाबी हासल कीती ऐ। अंतरजिला राष्ट्री युवा उत्सव अज्ज श्रीनगर दे एसपीआर सकैंडरी स्कूल च लोआया गेआ। एह्दे च इस क्षेत्र दे केई नौजवानें हिस्सा लेआ। युवा सेवा ते खेढ मैह्कमे दे संयुक्त निदेशालय आसेआ राष्ट्री सेवा स्कीम ते नेहरू युवा केंद्र संगठनें कन्नै रलियै कार्यक्रम लोआया गेआ। इस युवा महोत्सव दा मकसद अपनी प्रतिभा दस्सने आस्तै नौजवानें गी इक मंच उपलब्ध करवाना ऐ। ये पहुंचेगा? क्रॉस कर। इससे हमारे बेनिफिट ये है हमारे ये यूथ फेस्टिवल नेशनल लेवल पे 12 जनवरी से शुरू होता है, तो उसमें जो है ऑल ओवर the India जो है वो यूटीज़ और स्टेट्स पार्टिसिपेट करती हैं। उसी सिलसिले में इससे पहले हमने डिस्ट्रिक्ट लेवल पे जो हमने ये प्रोग्राम किए, उसके बाद अब हम ये इस वक्त प्रोविंशियल लेवल पे कर रहे हैं। इसके बाद ये इंटर प्रोविंशियल करके एक यूटी की टीम बनेगी जो नेशनल के लिए आगे जाएगी। जिला स्तर दी वालीबाल प्रतियोगिता अज्ज रियासी जिले दी कटड़ा थाह्र संपन्न होई गेई। जिले दे 150 थमां मते खिडारी इस प्रतियोगिता च हिस्सा लेआ। समापन समारोह दौरान जेतुएं ते बेहतरीन प्रदर्शन करने आह्ले खिडारियें गी पुरस्कार दित्ते गे। इस प्रतियोगिता गी दिक्खने लेई उत्साह कन्नै बड़ी बद्ध गिनतरी च दर्शक औंदे रेह्। ये एनर्जीज हम यही चाहेंगे कि गलत कामों की तरफ ना जाएं और स्पोर्ट्स की तरफ चैनलाइज हों। हर तहसील पे ये करवाया जाए ऐसे ऐसे इवेंट्स, ताकि उनको भी ये मॉडर्न गेम जो है, इनको पता चल जाए। 2 दिन चली इस वॉलीबॉल प्रतियोगिता में 150 से ज्यादा खिलाड़ियों ने अपनी प्रतिभा दिखाई। मकसद एक ही था कि खिलाड़ियों और आम युवाओं को नशे से दूर रखा जाए। देवेंद्र ठाकुर, दूरदर्शन समाचार, कटरा। इस्सै कन्नै डोगरी खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।